नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। मैं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इसलै जेह्ड़ी बड्डी खबर सांबा थमां आवा करदी ऐ कि सांबा च जेह्ड़ा नाइट कर्फ्यू लाने दा जेह्ड़ा आदेश जेह्ड़ा दित्ता गेआ ऐ, एह्दे उप्पर ज्यादा जानकारी लैने साढ़े जेह्ड़े सांबा सैहयोगी न ऋषि खजूरिया होर, उं'दे थमां जानकारी लैना। ऋषि जी, केह् एह्दे उप्पर जेह्ड़ा एह् सांबा कर्फ्यू लाया, केह् जानकारी ऐ एह्दे उप्पर? बिल्कुल दविंदर जी, मैं थुहानू सनाना चाहना कि जेह्ड़ा नाइट कर्फ्यू ऐ, एह् डीसी सांबा ने इम्पोज करी दित्ता ऐ। जेह्ड़ा जिला सांबा दा अंतर्राष्ट्रीय सीमा दा इलाका ऐ, यानी इंटरनेशनल बार्डर उप्पर एह् नाइट कर्फ्यू इम्पोज कीता गेआ ऐ। और एह्दा जेह्ड़ा समें रौह्ग, ओह् ऐ रातीं 9 बजे कोला लेइयै ते सवेरे 6 बजे तक्कर, 2 म्हीने तक्कर जेह्ड़ी ऐ, एह् नाइट कर्फ्यू दी अवधि जेह्ड़ी ऐ, ओह् रौह्नी ऐ। और ओह्दे कन्नै कन्नै गै मैं थुहानू एह् बी दस्सना चाहना कि जेह्ड़ा अंतर्राष्ट्रीय सीमा दा जेह्ड़ा एग्जैक्ट जेह्ड़ा पॉइंट ऐ ना, उत्थों कोला लेइयै ते 1 किलोमीटर दी जेह्ड़ा डिस्टेंस ऐ, यानी जेह्ड़ा 1 किलोमीटर दा दायरा अंतर्राष्ट्रीय सीमा कोला, ओह्दे दायरे बिच जेह्ड़ा ऐ, एह् रिस्ट्रिक्शन इम्पोज कीती ऐ प्रशासन ने। और मैं थुहानू सनाना चाहना कि बीएसएफ ने इक दो दिन पैह्लें जेह्ड़ी ऐ मीटिंग प्रशासन कन्नै कीती ऐ कि धुंध कोहरा काफी ज्यादा पवा दा ऐ ते जेह्ड़े शरारती तत्व न, तुस आखी सकदे ओ कि पाकिस्तानी आतंकवादी जेह्ड़े ओह् घुसपैठ दी लगातार कोशिशां करा दे न बार्डर उप्पर। और जि'यां एलओसी उप्पर इसलै बर्फ पवा दी ऐ ते उं'दा जेह्ड़ा मेन टारगेट होंदा ऐ ओह् आईबी होंदा ऐ, अंतर्राष्ट्रीय सीमा होंदा ऐ, कि ओह् इत्थों घुसपैठ करङन ते भारतीय सीमा बिच आइयै ओह् अपना म्हौल गी खराब करदे न, खून खराबा करदे न। और जि'यां तुसें दिक्खेआ कि राजौरी दा जेह्ड़ा ढांगरी इलाके च जेह्ड़ा आतंकी हमला होआ, जेह्दे च निहत्थे बेगुनाह लोकें गी निशाना बनाया, तुस टारगेट किलिंग आखी सकदे ओ। ते उत्थै बी एह् चीजां शायद होइयां कि शरारती तत्वें गी आइडेंटिफाई करना जेह्ड़ा मुश्किल होई गेआ रात दे अंधेरे च, और बार्डर दा पूरा ओह् बी इलाका ऐ। ते इसी ध्यान च रखदे होई प्रशासन ने फैसला लैता कि बार्डर दा जेह्ड़ा पूरा अंतर्राष्ट्रीय सीमा दा सांबा डिस्ट्रिक्ट दा इलाका ऐ, इत्थै बीएसएफ दी जेह्ड़ी पेट्रोलिंग ऐ, बीएसएफ अपनी पेट्रोलिंग गी बधाना चांह्दी ऐ, सिक्योरिटी ग्रिड गी मजबूत करना चांह्दी ऐ, और ओह्दे च लोकें दा सैह्योग मंगेआ जा दा ऐ कि केई बारी ऐसा होंदा कि आतंकी, तुस घुसपैठ आखी लैओ जां कुछ ऐसे नफीरियस डिजाइन तुस आखी लैओ, जेह्ड़े शरारती तत्व जेह्ड़े इस तरह दी एक्टिविटीज गी अंजाम दिंदे न, उ'नेंगी बी केई बारी जेह्ड़ा ऐ उसी पहचानना सिक्योरिटी फोर्सेज आस्तै मुश्कल होई जंदा ऐ। और आम लोकें दी आड़ च जेह्ड़ा ओह् इत्थै जेह्ड़ा इस तरह दी कोई वारदात गी अंजाम देई ओड़न, जेह्दे कन्नै म्हौल जेह्ड़ा खराब होंदा ऐ। ते पर्टिकुलर इस आर्डर गी इम्पोज करने दा मकसद इ'यै ऐ कि बीएसएफ चांह्दी ऐ कि पेट्रोलिंग दा दायरा बधाया जा, पेट्रोलिंग गी होर मजबूत कीता जा, और इत्थै शरारती तत्वें पर, यानी संदिग्ध गतिविधि उप्पर नजर रक्खी जा, चाहे ओह् ड्रोन एक्टिविटी आखी लैओ, भामें ओह् संदिग्ध व्यक्तियें दी मूवमेंट आखी लैओ, एह् सारी चीजां ध्यान च रखदे होई प्रशासन ने जेह्ड़ा इम्पोज कीता इत्थै नाइट कर्फ्यू। और ओह्दे कन्नै कन्नै गै लोकें गी एह् बी आखेआ कि अगर थुहानू कोई बड़ा इमरजेंसी कम्म ऐ, बड़ी कोई नेसेसरी मूवमेंट तुसें करनी ऐ, ते तुसें अपना आईडी कार्ड जेह्ड़ा ऐ ओह् बीएसएफ गी शो करना ऐ, सिक्योरिटी फोर्सेज गी देना ऐ, ताकि थुआढ़ी जेह्ड़ी शनाख्त ऐ ओह् एग्जैक्ट तरीके कन्नै होई पावै। और एह् बड़ा करना अच्छा बी ऐ, जरूरी बी ऐ। एह्दे कन्नै केह् होना कि जेह्ड़े संदिग्ध लोक न, जेह्ड़े शरारती तत्व न, उ'नें पहचानना बड़ा आसान होई जाना। और बीएसएफ इ'यै चीज चांह्दी ऐ, क्योंकि धुंध ते कोरे दा फायदा इसलै उग्रवादी जेह्ड़े न ओह् चुक्का दे न, ओह् आईबी दे रस्ते घुसपैठ करा दे न, इत्थै म्हौल खराब करा दे न। तुस सिद्धड़ा दा आतंकी हमला दिक्खेआ, उत्थै बी काफी मात्रा च उं'दे कोला गोला बारूद असला जेह्ड़ा मिलेआ, हालांकि ओह् चारों आतंकवादी गी मारी दित्ता गेआ, मौत दे घाट उतारेआ। और राजौरी दा जेह्ड़ा एह् वाकया पूरा होआ और एह्दे बाद गै जेह्ड़ा बीएसएफ इसलै अस एह् आखी सकने कि जेह्ड़ी सिक्योरिटी फोर्सेज न ओह् इसलै मुस्तैद न। हालांकि हर बार इक टारगेट, इक चैलेंज होंदा ऐ बीएसएफ आस्तै बार्डर उप्पर, क्योंकि धुंध कोरे दा फायदा उग्रवादी चुकदे न और आईबी परा घुसपैठ दी कोशिश होई सकदी ऐ। इसलै ग्रिड गी इन्ना मजबूत कीते दा कि परिंदा बी पर निं मारी सकै। इस तरह दा व्यवस्था जेह्ड़ी ऐ सिक्योरिटी दी कीती दी ऐ, लेकिन बंदा पहचानना मुश्कल होई जंदा और बंदे गी पहचानेआ जा, आइडेंटिफिकेशन आस्तै एह् जेह्ड़ा ऐ आर्डर कड्ढेआ ऐ और लोकें दा बी बड़ा अच्छा सैह्योग एह्दे च मिला दा। लोक thanks करा दे न कि एडमिनिस्ट्रेशन ने जेह्ड़ा आर्डर कड्ढेआ ऐ नाइट कर्फ्यू लाने दा, एह्दे कन्नै बड़ा अच्छा ऐ कि लोक जेह्ड़ा ऐ ओह् 1 किलोमीटर दे दायरे जेह्ड़ा ऐ इस टाइम च जेह्ड़े इद्धर नेईं जाङन। बीएसएफ अपनी कार्रवाई करै और एह्दे ताईं अस कोई बी रुकावट निं बनना चांह्दे बीएसएफ दे रस्ते च। बीएसएफ अपने तरीके कन्नै कम्म करै और जेह्ड़े शरारती तत्व न उ'नें बी तुप्पियै जेह्ड़ा उं'दा खात्मा करग और ओह्दे कन्नै कन्नै गै जेह्ड़ी तारबंदी दे आसपास दी सुरक्षा व्यवस्था ऐ उसी इसलै बधाई दित्ते दा गेदा ऐ, सिक्योरिटी ग्रिड गी मजबूत कीता ऐ। इस करी एह् 2 म्हीने ताईं जेह्ड़े क्रूशियल पीरियड आखी सकदे ओ तुस, इसलै पीक वक्त होंदा ऐ, उग्रवादी जेह्ड़ियां घटनाएं गी अंजाम दिंदे न। और इसी दिखदे होई गै एडमिनिस्ट्रेशन ने एह् आर्डर कड्ढेआ कि 144 सीआरपीसी धारा जेह्ड़ी ऐ ओह् लाई दित्ती गेई ऐ। 2 म्हीने तक्कर एह् पूरा अवधि रौह्ग और रातीं 9 बजे कोला लेइयै ते सवेरे 6 बजे तक्कर जेह्ड़ा ऐ एह् नाइट कर्फ्यू दा तुसें पालन करना ऐ। और ओह्दे कन्नै कन्नै गै किसान मोर्चे दी गल्ल करचै, जेह्ड़े बार्डर दे किसान यूनियन न, उ'नें बी welcome कीता ऐ। और अज्ज बीएसएफ दे जवान इलाके इलाके च जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें गी अवेयर करा दे कि ड्रोन एक्टिविटी अगर थुहानू कुतै होंदी लभदी ऐ जां कोई संदिग्ध व्यक्तियें दी मूवमेंट लभदी ऐ, ते फौरन तुस साढ़े कन्नै संपर्क करो, सिक्योरिटी फोर्सेस कन्नै करो, बीएसएफ, पुलिस ऐ थुआढ़े आला दुआलै, आर्मी ऐ थुआढ़े आला दुआलै, ते घबराने दी कोई गल्ल निं। अगर इ'यै लेई कोई चीजां थुहानू लभदियां, तो तुस साढ़े कन्नै संपर्क करो, अस मौके पर जेह्ड़ा इसी कंट्रोल करचै सिचुएशन गी, ताकि म्हौल खराब निं होऐ। और इसी लेइयै गै प्रशासन गी जेह्ड़ा इक अपील कीती ही बीएसएफ ने कि सानू सिस्टम गी मजबूत करने ताईं साढ़े ताईं एह् सैह्योग कीता जा। इत्थै कुछ दिनें ताईं जेह्ड़ा रिस्ट्रिक्शन गी लाई दित्ता जावै, लोकल दी रिस्ट्रिक्शन गी बी जेह्ड़ा ऐ रिस्ट्रिक्ट कीता जावै, मूवमेंट गी। और उसी लेइयै गै आर्डर जेह्ड़ा ऐ एह् प्रशासन ने कुछ देर पैह्लें जारी कीता ऐ, इसी पब्लिक डोमेन दे बिच लेई आंदा गेआ ऐ। और लोकें गी इसलै मैसेज मिली गेआ ऐ, जेह्ड़े तमाम बार्डर दे लोक न, कि 1 किलोमीटर दा जेह्ड़ा दायरा ऐ अंतर्राष्ट्री सीमा दा, एग्जैक्ट तुस तारबंदी कोला आखी सकदे ओ कि उस 1 किलोमीटर दे दायरे च एह् 2 म्हीने ताईं रिस्ट्रिक्शन जेह्ड़ियां हून एह् रौह्नियां न थुआढ़ियां। रिशी जी, अगर गल्ल करचै जि'यां रजौरी जेह्ड़ा दुखद जेही घटना होई ऐ, हादसा जेह्ड़ा कीता, आतंकी पास्सेआ इक कायराना हरकत कीती गेई ऐ, ओह्दे बाद जेह्ड़े बार्डर एरिया दे तुस बी जेह्ड़े फील्ड च ज्यादा जेह्ड़े जंदे रौंह्दे ओ, बार्डर दे लोकें कन्नै तुसें गल्लबात कीती होऐ ते इस हादसे गी लेइयै उं'दे च केह् गलाना हा लोकें दा? देखिए, बिल्कुल, मैं तुहानू एह् सनाई ओड़ना कि मेरी कुछ देर पैह्ले किसान यूनियन दे इक मैंबर न मोहन सिंह भट्टी होर, एह् अंतर्राष्ट्री सीमा दे जीरो लाइन उप्पर रौंह्दे न, उं'दे कन्नै बी थोह्ड़ी देर पैह्ले इ'यै गल्लबात होआ दी। ओह् आखा दे कि बड़ा अच्छा ऐ कि एह् जेह्ड़ा आर्डर कड्ढेआ, अस एह्दा पूरा पालन करगे, लेकिन असें राजौरी आतंकी हमले दे बाद सिक्खना चाहिदा। जेह्ड़ा एह् एड्डा बड्डा मसला होआ, निहत्थे लोकें गी निशाना बनाया ऐ, और इ'यै आखना कि धुंध कोरा इसलै इन्ना पवा दा ऐ कि एह्दी आड़ च गै जेह्ड़ा ऐ, एह् उग्रवादी इसलै अग्गें आई जंदे न, इं'दे कोल वैपन बी होंदे न, रात दा अंधेरा काफी ज्यादा होंदा ऐ, एह् बड़ा दुखदाई होआ। और कुतै ना कुतै अस कोशिश लगातार इ'यै करा दे हे कि सिक्योरिटी गी जेह्ड़ी ऐ मजबूत कीता जा दा, लेकिन जेह्ड़े निफीरियस डिजाइन तुस आखी सकदे ओ, जेह्ड़े शरारती तत्व न, एह् उत्थै बैठियै प्लान करा दे हे। ते कुतै ऐसा इत्थै निं होई जा कि घुसपैठ करियै अंदर आई जान, इत्थै ओह् प्लान करन ते ओह् कुतै म्हौल गी खराब करी ओड़न। उ'नें इस घटना पर बड़ा दुख जताया और उ'नें साफ तौर पर आखेआ कि एह् टारगेट किलिंग ऐ, एह् चीजां बर्दाश्त नेईं कीतियां जाङन और सिक्योरिटी फोर्सेस अपने स्हाबा कन्नै जि'यां कम्म करना चांह्दी ऐ, करै। दिक्खो, बीएसएफ दे कन्नै कन्नै साढ़े जेह्ड़े ग्रां दे लोक ना बार्डर दे, ओह् बी प्रहरी न, ओह् बी देश दी रक्षा करा दे, सरहद दी रक्षा करा दे, जि'यां बीएसएफ दे जवान करा दे न। इस घटना दा हर जगह जेह्ड़ी निंदा कीती जा दी ऐ, लेकिन बीएसएफ दे कन्नै कन्नै लोकें दा साफ तौर पर आखना ऐ अंतर्राष्ट्री सीमा दे कि साढ़ा सैह्योग जि'यां जि'यां बी बीएसएफ गी चाहिदा, अस उ'आं उ'आं देने त्यार ऐ। और जेह्ड़ा म्हौल इसलै बना दा ऐ, इस म्हौल गी दिखदे होई असें पूरा इकजुट होना होग और बीएसएफ दा पूरा सैह्योग करना, अपनी सिक्योरिटी फोर्सेस दा सैह्योग करना, ताकि एह् इ'यै लेइयां वारदातां दोबारा पेश ना आन। बिल्कुल, जेह्ड़ा सिक्योरिटी फोर्सेस ऐ, उं'दा जेह्ड़ा साथ देना जेह्ड़ा जरूरी बी, लाजमी बी ऐ, की जे एह् जेह्ड़ियां हरकतां हून कायराना हरकतां जेह्ड़ियां कीतियां जा करदियां, तां गै एह्दे उप्पर जेह्ड़ी रोक जेह्ड़ी लग्गी सकदी ऐ। शुक्रिया जानकारी देने लेई। जेह्ड़े सांबा थमां साढ़े संवाददाता, जेह्ड़े सैह्योगी साढ़े ऋषि खजूरिया होर साढ़े कन्नै जुड़े दे हे, उ'नें जेह्ड़ी पूरी जानकारी जेह्ड़ी दित्ती ऐ कि लोक बी जेह्ड़ा हून जेह्ड़ा प्रशासन दा साथ देने गी त्यार न। एह् जेह्ड़ा उत्थै जेह्ड़ी सिक्योरिटी जेह्ड़ी ऐ ते एह्दे